सभी कवि आरो दर्शकगणके हमरो प्रणाम। आइ पर्यावरण दिवस छकै, 5 जून छकै। पर्यावरण दिवस सबसे पहिने 1974मे मनैलो गेलो छलै संयुक्त राष्ट्र महासभा द्वारा। तब से आइ तक लगभग 46 वर्ष हो चुकलो छै पर्यावरण दिवस मनैलासँ। एकरा इको डे भी कहलो जाइ छै, वर्ल्ड इन्वायरमेंट डे भी कहलो जाइ छै आरो विश्व पर्यावरण दिवस भी कहलो जाइ छै। जंगलके मामलामे भारतमे सबसँ पहला स्थान मध्य प्रदेशके छै आरो पूरे विश्वमे जे छै पहला स्थान जंगलके मामलामे रूसके छै, कनाडाके छै, ब्राजीलके छै, अमेरिकाके छै, चीनोके छै। आरो सबसँ अन्तिम, मतलब कि भारतके जे छै स्थान 10वां स्थान छै जंगलके मामलामे। आइ पर्यावरण दिवस पर हमे सनी प्रतिज्ञा लिए कि एगो जरूर गाछ सब लगैए तऽ हमरो सब पर्यावरण बचतै। वह पर्यावरण दिवस पर छोटा सा रचना छै, अंगिकाम छै। सुनो आरो आनंद ला। सुने, कविता सुने के पहले हमरा चैनल जरूर सब्सक्राइब करियो। यदि अच्छा लगता तऽ शेयर करियो। आबो, आबो, मिली के सभे जन, हमे तो लगैबै वन। आबो, आबो, मिली के सभे जन, हमे तो बचैबै वन। शुरू भय से छै गजब के रिश्ता, बनो के पूजल के लेलकै शिक्षा। फल फूल जड़ो से, फल फूल जड़ो से जुटलकै भोजन। आबो, आबो, मिली के सभे जन, हमे तो बचैबै वन। कतऽ जीव करै छै निवास, कतऽ जीव करै छै निवास, पशु पक्षी आदमी के आवास। फल फूल छाया करै दान, वनवास कभी कर्ण छलै भगवान। शुद्ध हवा दै छन छन। आबो, आबो, मिली के सभे जन, हमे तो बचैबै वन। बचाबै गर्मी कटाओ गर्दा से, बचाबै गर्मी कटाओ गर्दा से, जंगलों के नै काट तोय फरसा से। शोरगुल कार्बन डाइऑक्साइड लेके, हमरा सिनी के शुद्ध ऑक्सीजन देके, दान करे, दान करे अनमोल जीवन। आबो, आबो, मिली के सभे जन, हमे तो बचैबै वन। जंगल के नाशो से कैसे लेभो तो सांसो के, जंगल के नाशो से कैसे लेभो सांसो के। बनी जैथा सगरे रेगिस्तान, अम्ल वर्षा होथा, बढ़ता तापमान। बनी जैथा सगरे रेगिस्तान, अम्ल वर्षा होथा, बढ़ता तापमान। भोला एको गो, भोला एको गो गाछ लगावे के दोहो वचन। आबो, आबो, मिली के सभे जन, हमे तो बचैबै वन। आबो, आबो, मिली के सभे जन, हमे तो बचैबै वन। बहुत बहुत धन्यवाद।